ओ लग्गी, जोहार, एकासे रअदर? कुँड़ुख़ वर्ल्ड नू निम्है स्वागत रई। इन्ना एन फिर ओन्टा कार्यक्रम ओन्दरकन की बरचकन रअदन। पसंद लग्गो होले लाइक ननके और किय्या सब्सक्राइब बटन जे चिच्चका रई अदिन जरूर दबाबआके। और अदी ख़ोख़ा ओन्टा घंटी कमचका रई अदिन हूँ दबाबआके। होले निमा गे एन जे भी वीडियो कमओन आद निमा गे सूचना बरओ और नीम अदिन एरा ओंगोर। तो गुचा नाम मुन्द भारे कालोत प्रोग्राम। मैं जब 10 बरस का था होगा, उस समय आकाशवाणी राँची से एक खेती बाड़ी का कार्यक्रम आता था। सप्ताह में दो या तीन बार आता था, करीब करीब आधे घंटे का कार्यक्रम हुआ करता था। उस समय मैं गांव में रहता था और हमारे गांव में एक चट्टान हुआ करता था। उस चट्टान में हम लोग शाम के समय में अक्सर बैठते थे, बुजुर्ग लोग बैठते थे और हम बच्चे भी बैठते थे और रेडियो का आनंद लेते थे। हम लोग बेसब्री से खेती बाड़ी कार्यक्रम का इंतजार करते थे और जब खेती बाड़ी का कार्यक्रम होता था तो हम लोग उसको कुँड़ुख़ गाना जरूर सुनते थे। तो एक बार एक कार्यक्रम आया, उसमें श्री अहलाद तिर्की जो कुँड़ुख़ के बहुत बड़े विद्वान थे और उन्होंने कुँड़ुख़ में कई किताबें लिखी है। तो उन्होंने आकाशवाणी राँची से एक वार्ता प्रस्तुत किया और उसके वार्ता का विषय था कुल्हू नू इसुंग तीखना। तो उन्होंने कुल्हू में इसुंग तीखना के संबंध में बहुत सारी बातें बताई। उसके बाद कार्यक्रम में एक गाना मुझे सुनने को मिला और उस गाना को मैं आज भी याद करता हूँ और गाता रहता हूँ, गुनगुनाता रहता हूँ। तो आज मैं आप लोगों को उस गाना को सुनाना चाहता हूँ। तो लीजिए, सुनिए ये गाना मेरे अपनी जुबान। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी नर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी आर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। हाय अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी आर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। उज्जोन बिज्जोन होले चिट्ठी पतर तइयोन, खेओन होले साफे नता, खेओन रे खेओन होले साफे नता। उज्जोन बिज्जोन होले चिट्ठी पतर तइयोन, खेओन होले साफे नता, खेओन रे खेओन होले साफे नता। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी आर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी आर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। ढिबा कमाबओन साड़ी ओन्दर बारोन, आयो गोया माके चींख़ा रे, आयो गोया माके चींख़ा। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ी आर गुन भोटंका, लोन रे गड़ी आर गुन भोटंका। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ियर दोन भोटंका। लोन रे गड़िनर गोन भोटंका लो। अक्कुन आयो केबदी, अक्कुन बाबा केबदय, गड़ियर गोन भोटंका। लोन रे गड़िनर गोन भोटंका लो। एकासे लग्गिया एंग्है डंडी पाड़ना और एंग्है ई पच्चा पुरखा डंडी। उम्मीद है आप लोगों को यह कुँड़ुख़ गाना और यह वीडियो, यह कार्यक्रम बहुत पसंद आया होगा। पसंद आया होगा तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें, ताकि जो भी नया वीडियो अपलोड होगा वो आप तक नोटिफिकेशन पहुंच सके। बहुत बहुत धन्यवाद फिर से आप लोगों को। जोहार।